अगर आप भी मयूर फिल्म भोजपुरी के ऑडियो वीडियो देखना चाहते हैं तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। बावन गज के लहंगा भिजाई दिहला, धूर माटी में ये केले साई दिहला। बावन गज के लहंगा भिजाई दिहला, धूर माटी में ये केले साई दिहला। बुआ होली के बोली कहाँ खोइनी, फगुआ में पी के पगलैनी की देह सारा लाल कोइनी। ए जी फगुआ में पी के पगलैनी की देह सारा लाल कोइनी। देखो ये ठीक नहीं हो। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। ऐसे नीक रहे नैहर, मजले हनी पेट भर। ऐसन डलल है बाड़ रंगमा, भीतरी गइल मोर सिहर।